भाई साहब, कर लो किमे, म्हारे कानी भी देख लो, कै दिन हो गया हमने भी, सारा घर का काम कर दिया। पीसे दे दो जो म्हारे बणे है। नाटक है, कै दिन हो गए। राम राम सरपंच साहब। राम राम। हाँ भाई, के मामला? बाबू, इनका रोला है आपस में, तो पीसे पासे कोनी दिए काम करके। सरपंच साहब, एक महीना हो गया काम करे, सांझ तड़का, सांझ तड़का करण लाग रहा है। हाँ भाई, के बात है? रपिये क्यां तै कोनी देंदा इनके? सरपंच साहब, 2 महीना का टाइम और चाहिए, इबे मेरे पीसे आए कोनी है, आए पीछे दे देंगे। साहब, झूठ बोल रहे हो, 2 महीने की बात है, सारा घर का काम करवा लिया, वो बिना पीसे हो गया। अर रोज टलका दे है, आज दूंगा, तड़के दूंगा। अरे थारा आगे भी 2 महीने नाम ले दिया, इब 2 महीने म्हारे बालक के खावेंगे? हाँ भाई, क्या कहने लग रहे हो? सरपंच साहब, पीसे म्हारे भी रहे। बोल इब, ये झूठ बोल रहे हैं के? तन्ने पूछूं हूँ। कोई सरपंच साहब, कर देंगे सर। करना कोनी, मेरी बात सुन ले। मेरे इलाके में आज यो काम कोनी होया, जिनने काम करया उनके रुपये नहीं मिले हों। मैं तन्ने टाइम दूंगा शाम तक का, कै दिन का हिसाब कर दिए, ना तो जाणे तू क्या कर दूंगा, गाम लिकाड़ा। भाई, तेरे पीसे हमने मिल जाएंगे, और ना दे तो मैं आड़े हूँ। ठीक है सरपंच साहब, आज इसकी अकड़ ढीली होगी कि मेरे के देख, दो भाइयां के और भी रह रहे हैं। तेरे क्या दवा हो रही है, भला एक भैंस और सोया लिबाड़ है, तेरा एक का व्यवहार है, सारा गांव का व्यवहार खराब करा है। दे दिए रुपये इनके। सरपंच साहब, शाम को हो जाएंगे। चलो बेटा। ठीक है सरपंच साहब। के पा गया स्याणी फोन में, इसमें घुस रही है? किम्मे ना पाया। के टोह है? कुछ ना, बस न्यू लाग रही थी हाथ पैर मारण। कित हांड्या? बस उरे जा रहा था गाम में। सही सै। उरे जाइए गाम में, बढ़िया है। अरे दोस्तां धोरे बैठा था। दोस्तां धोरे बैठे काम चल जेगा? तो? तू छोटणे कानी देख ली, वो बाबू के गेल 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 रह जा है, किमे न किमे ले मरेगा, और तू के करेगा नंगड़े? बोली हो रही है। किमे कोनी उसका बस का, अनपढ़ नू सै, बाबू उसने ऊं गल्ला रखा है, जो उसने जमींदार रखा करे, कुछ कोनी। बढ़िया। हाँ। इतनी अच्छी सोच रख, वो अनपढ़ होके भी किमे न किमे कर लेगा, और तू पढ़्या लिख्या होके भी कुछ नहीं कर सकदा। अरे मन्ने करण की जरूरत के है? 500 किल्ले आवे बाबू के, अर करण खातर छोड़ रखे, बिना पीसा मजदूर छोड़ रखे। सही है, या ये सोच राखी। अर न्यू कहा कर, मीठा बनकर तो चाहे आदमी ना कच्चा ना खा ले, पर तेरे पे कोई सा काम ना हो। अरे बाबू मेरे कानी है, अर मेरे बस में मेरा कह्या माने, उसने तो ऊं गल्ला गल्ला रखा वो। न्यू शुक्र मना, इबे ब्याह कोनी होया, जब तड़का ने ब्याह हो गया ने, फिर तन्ने आपे बेरा पट जेगा। ब्याह तो होण कोनी दिया मन्ने। हाँ, रहने दे। ब्याह तो सांझ पहला हो जाए उसका। वा तो मेरे वर्गी भली थी, इन्ने सारा डाटा डाट रख्या है, तन्ने तो कद का घोड़ी चढ़वा दिया था वो। तो टूटे होड़े टब में पानी भर दिया। भाई। कौन बेवकूफ था? हाँ के भाई। करण लग रहा है? ये के करूं था, यो टब देखिए टूट्या पड़्या रे, पानी का भर दिया, किसने भर दिया? इब यो सरकाना महाभारत हो रहा है। तो भाई अपना शाम ने कर लिए, धूप में क्यों करा है, बीमार हो जाएगा। ये सांझ ने के कर लिए, इसके पीछे कबाड़ पड़्या है। मैं सोचूं उसने बेच ही आऊंगा किमे दो पीसे आ जाएंगे घर में। तो भाभी रही घर ने, भाभी सारा दिन में नहीं पड़ी रहे है। तो मैं क्या करूँ हूँ बेबे, मैं भी सारा दिन नहीं पड़्या रहूँ। अरे भाई देख कितना पसीना आ रहा है, आराम कर लिया कर थोड़ा बहुत। तू मेरी चिंता ना करया कर। भाई इस घर का तू बेटा है, नौकर कोनी, थोड़ा बहुत थारे पे भी ध्यान दो। ए बावली, मेरी ना सोच करया कर तू, ठीक है? अर के नौकर अर के बेटा, मैं तो घर में सारा दिन ठाली पड़्या रहूँ, थोड़ा बहुत काम कर दियूँ तो उसमें नौकरपणा कोनी होया करे, अपना काम होया करे। भाई सारी बात छोड़, मन्ने बेरा है सारी बातां का। इब चाल भीतर, रोटी खावांगे दोनों भाण भाई बैठ के ने। ए बावली, खा लेंगे रोटी भी, ठीक सै। तू है ना पढ़ लिख ले अच्छी तरिया, ठीक है? अरे ना तन्ने अफसर बनना है। देख, मैं तो पढ़ कोनी पाया, और बाबू ने तेरे ते बहुत उम्मीद है, ठीक है? और बाबू की उम्मीद पे खरा उतरना है तन्ने, एक दिन बाबू का नाम रोशन करना है। हाँ भाई, मैं जरूर बाबू का नाम रोशन करूंगी। हाँ, चल आजा, रोटी खावांगे, चल। चलो। आजा। भाभी, 2-1 घंटे लाइब्रेरी में चली जाऊँ के शाम ने पढ़न खातर? नू है पढ़ाई का रूटीन बना रहेगा। कोई ना, जो तेरा जी करे तू वो कर, पर एक बात ने ध्यान राखिए, चाहे बात कॉलेज जान की हो, चाहे लाइब्रेरी जान की हो, सीधी जाइए और सीधी आइए। माँ सिर पे है कोनी। जै काल नै कोई ऊंच नीच का पाँव उठ गया नै, तो तेरे तै पहला बाबू मेरे मुँह को गोली काढ देगा। न्यू कहेगा, सारे घर की जिम्मेवारी तेरे ऊपर थी अर तन्नै छोरी पे ध्यान नी राख्या। ना भाभी, इतना तो मैं ध्यान रखूंगी, सीधे आऊंगी, सीधे जाऊंगी, सब कोई गलत काम ना करूं। बस ठीक सै, गलत काम ना करिए, क्योंकि आज लग सब या ए बात कहवै हैं कि सरपंच की बेटी सीधी जावै है अर सीधी आवै, कोई गाम में आंगली ठाणिया कोनी। अर जै कोई इसी बात में बाबू नै गलत बोल गया ना, तो बाबू का मरणा हो जाएगा। गाम का पंचायती आदमी है, सारा गाम नजर नीची करके चालै है। ना भाभी, ज्यूकर ताम कहोगे, मैं नुए रहूंगी। ठीक सै, पढ़ाई लिखाई नै तन्नै कोई ना नाटता, जिस तरह जी करे तू पढ़, हमनै कोई तावळ कोनी, तू अपने पैरां पर खड़ी हो जा, लेकिन जो भी करे सोच समझ के करिए। ठीक है भाभी। तू अपनी जगह सही है, लेकिन बाहर की दुनिया देखां हां नै तो थोड़ा डर सा लाग्गै। हर आदमी हर किसे खातर अच्छा ना होता, हर आदमी माड़ा भी ना होता। एक एक कदम फूक फूक के टेकणा पड़ै है। ठीक है भाभी, मैं सारी बातां ध्यान रखूंगी, बाबू का नाम रोशन करके दिखाऊंगी। चलो, ठीक सै, कोई बात ना, तू चली जाइए, हैं? ममता, बुला बहू नै। सुणै के? ममता। हाँ। बाबू बुला। हाँ बाबू। ममता, मेरी बात सुण, रिश्ता बता है राकेश खातर किसे नै। ठीक सै बाबू। अर सारे काम तन्नै करणे हैं। पर बाबू, राकेश किमे कमांदा नी धमांदा नी, नू किसे की बिराणी जाई नै ल्या के क्यों दुखी करो? मेरी बात सुण, वो काम मेरा है, जितना कह्या है ना, उतना ए कर, ठीक है? जब इसका करया, इसकी माँ जिया करदी, उसने संभाल लिया था। इब जिम्मेवारी तेरी है, जै किते गलती आ गई तो मेरे तै बुरा किमे नहीं होगा। पूरी कोशिश करूंगी बाबू, पर मैं माँ की जगह तो ना ले सकती, लेकिन हाँ, जितना मेरे पे बणेगा, मैं उसतै घणा बढ़िया करने की कोशिश करूंगी। हाँ तो ठीक है, कल सुबह चलना है और तैयारी कर ले। ठीक सै बाबू। जा कर ले काम। और तू, गाड़ी तन्नै चलानी है, ठीक है? मैं तो आपने ही ढूंढण लाग रही थी इतने दिनां तै। किन्ने थे? कित होऊंगा, मैं तो घर आया था म्हारे। अच्छा, इब कई दिन हो गए आप खेत में भी नहीं आण लाग रहे। बस वो बाबू के पीसा पासा वाला सिस्टम चाल रहा था, जमींदारी वाला, वो पैसे पूसे लेण जाया करता इस चक्कर में। फिर के सोचा? किस बारे में? इतनी बार बोल चुकी मैं आपने, आज फिर बोलूँ हूँ, मन्ने आपके गेल ब्याह करवाणा है। देख, तू इतनी बार बोल चुकी, लेकिन मैं भी तन्ने इतनी बार बोल चुक्या, ठीक है, कि मैं तेरे गेल ब्याह कोनी करवा सकूँ। तू पढ़ी लिखी छोरी है, मैं अनपढ़ गूठा टेक, ठीक है, मेरे गेल तेरी कोनी निभेगी। वो मन्ने बेरा है ना, मैंने किसके गेल निभानी है और क्यों कोनी निभेगी और कौन कह आप अनपढ़ गवार हो। बस एक पढ़ना लिखना कोनी आता, वो मैं सिखा दूंगी। जिंदगी है ना, खाली इन चीज़ां तै कोनी चाल्या करे। सबके अपने अपने सपने होवे, जो तेरे भी होंगे। मेरा तो एक ही सपना है और वो है तेरे गैल रहने का। मेरी पहला भी ना थी और मेरी इब भी ना है, ठीक है? और मैं जाऊँ। देख, तन्ने भी बेरा है, मैं उरे 2 दिन खातर आई थी, पर बस तेरी हाँ सुनन खातर मन्ने एक हफ्ता हो गया इस गाम में, और कल मैं वापस चली जाऊंगी। कल तक मन्ने तेरी हाँ चाहिए, नहीं तो फिर मैं मर जूंगी। इब ताम जाणो और थारी बात। के कह है? गाम में इतना बड्डा कांड? कोई दिक्कत कोनी, तम पंचायत कट्ठी करो और मैं इब्बे आऊँ हूँ। ना, ना, ना मैं छोरी गेल्ले और ना मैं छोरे गेल्ले, मैं हूँ सच्चाई के साथ। ठीक है। बाबू, पैर छोड़। बस, कौन है या? बाबू, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? या बहू है तेरी। किस तरह बूझ के ब्याह करा तूने? हैं? तेरी हिम्मत किस तरह होगी ब्याह करने की? अरे कमीने, दे कुछ जवाब। लोगां के फैसले कराणिया मैं, आज मेरे घर में, अर मेरा ए छोरा, या कौन है, कित की है? क्या हुआ बाबू? यो देख, के कह है यो, अक ब्याह कर लिया मन्नै। बाबू, इसकी गलती ना है, मैं इस तै प्यार करया करती और मन्ने ही कह्या था, जे तू मेरे तै ब्याह नहीं करेगा ना, तो मैं मर जूंगी। बस इसने तो मेरी जान बचाण खातर मेरे तै ब्याह करया है। बाबू, तन्नै बाबू कहवै या? तो ससुर नै बाबू नहीं कहूंगी तो के कहूंगी? क्या सुसरा? ना मैं तेरा सुसरा अर ना तू मेरी बोड़िया। गेट दिखै है, बाहर हो ले। इस घर में थारी कोई जगह कोनी। बाबू, जिस तरह तन्नै कह्या, मैं सदा उस तरह रह्या। तन्नै जो कह्या, मन्नै वो करया, ठीक है। एक फैसला मन्नै अपनी मर्जी तै ले लिया, क्योंकि मैं इस तै प्यार क्यों कर लिया? तू रोटी खाया करदा ना, तो मेरे तै बुझ्या करदा। अर और फैसला तन्नै आज मेरे तै बिना बुझ्या कर लिया, हैं? घर में किसे की इतनी भी हिम्मत कोनी, बाबू तै बिना पीछे मूतण भी चले जावें। अरे तो रिश्ता देख राख्या, आज ओड़ै देखण जाणा था इसनै। सही कह है, तू काला नाग सै, अर नाग नै कितना दूध प्या दो, वो डसै आखिरी में, अर तन्नै मैं डस लिया। इब एक काम कर, ले इसनै अर बाहर हो अड़ै तै, बाहर हो ले। तो पहलां नहीं कहूंदा बाबू, तन्नै यो सांप पाल राख्या है। जो मेरे फैसले के खिलाफ जागा, उसका यो हाल होगा। थम भी सुन ल्यो। भाभी, इसमें भाई की क्या गलती थी? घणी दादी ना बणै, म्हारी गलती थी, हमनै इस घर में राख राख्या था यो। अर बाबू नै जो फैसला लिया है, वो सही लिया है। अर तन्नै सुण भी ली होगी, बाबू के फैसले के खिलाफ जो भी जागा, उन्नै न्यूए धक्के मार के काढेगा। चल, भीतरां नै हो ले, दादी बणेगी बीच में। सही हो गया। काम तो आपां नै किमे करणा भी कोनी पड़्या। हाँ। अर आपे लिकड़ ग्या घर तै। काम चाल गया न्यूए। सारा सब किमे ही अपणा ही है। बस, इब जितना मीठा बण के काट्या जा ना बाबू, उतना काट ले। जिस ढाळ वो सारी हाण न्यू दू मिला के आगे पीछे हांड्या करता नै, न्यूए तन्नै हांडणा पड़ेगा, जिद मिलेगा सब किमे। आजा, बाबू नै संभालांगे। अब बाबू नै संभालणा पड़े, नहीं हटे। आजा, आजा। बेटा, तेरे लागी तो नहीं? ना, मेरे कोनी लागी। अच्छा बेटा, गलती होगी मेरे तै, सॉरी। हैं? आप क्यां सॉरी मांगो, मेरी गलती है, मैं आऊँ था। ना बेटा, तेरी गलती कोनी, सारी गलती मेरी है। तू तो बाळक है, मैं तो बड्डा हूँ, मन्नै देख के चालणा चाहिए था। पापा न्यू कह, बड्डे तै गलती कोनी होया करती, छोटे तै होया करै। चल ठीक है बेटा, मैं तेरी बात मान ली हूँ। न्यू बता, तेरा नाम के है? मेरा नाम है कुंज प्रकाश। तेरे पापा के नाम बेटा? राकेश। अच्छा, और तेरे दादा का? मेरे दादाजी का नाम जयप्रकाश है। वाह भाई, तू तो बहुत अच्छा बच्चा है। न्यू बता, मेरे साथ दोस्ती करेगा? हाँ। पक्की? हाँ। तो तू रोज आड़ै आओ जाओ है? हाँ। तो ठीक है, तू मेरे तै रोज मिल्या कर आड़ै। ठीक है। ठीक है, आपां रोज बात करांगे। ठीक है। ठीक है, न्यू बता, के खाएगा तू? कुछ नहीं। Chocolate, ice cream? ना। चल ठीक है, तो कल मैं आड़ै बाट देखूंगा तेरी, है? ठीक है, जा। और आपका काम कैसा चल रहा है? मेरा काम तो ठीक है प्रिंसिपल मैडम, तेरा बता, स्कूल कैसा चल रहा है? बहुत बढ़िया। बच्चे हैं ना, नई नई चीज़ें सीखण लाग रहे हैं। सही है। घर से निकले थे कितने साल हो गए, बाबू ने काढ दिए थे, पता नहीं किस तरह रहते होंगे। किस तरह रहते होंगे? बढ़िया रहते होंगे। क्यों मन माड़ा करण लाग रहे हो? मन माड़ा करण की बात कोनी, फिर भी देख, बाबू ने नकारा, निकम्मा कह के घर से निकाल दिया था। और इब आपका खुद का बिजनेस है। वो भी बाबू की वजह से है। शायद बाबू ना निकालता तो मैं न्यूए आवारा फिरता, कोई काम धंधा कोनी करता। पापा। हाँ भाई, आ गया। आज मैंने दादाजी का एक बुड्ढा देखा, जमा लंबा सा और बड़ी बड़ी मुच्छें थी। तन्ने कित मिल गए और कैसे दिखे थे वे? पापा, वो फोटो जिसे थे। अच्छा, और आपने अपने दादाजी के पाँव छुए? नहीं। ठीक है, कल मिलोगे ना, या जब भी मिलो, सबसे पहले दादाजी के पाँव छू के आशीर्वाद लेना है। ठीक है। और क्या कह रहे थे दादाजी? ऐसे कह रहे थे, चीज़ खाओगे? हैं? अच्छा, इसका मतलब तो फिर आपके दोस्त बन गए। ठीक है, अब जाओ, जाके यूनिफॉर्म चेंज करो, फिर होमवर्क करना। छोरा ना दादा ही हो गया। आज याद करो थे ना, दिल तै याद कर लिया आपने। और अब देखियो, दादा पोता की दोस्ती होगी ना, तो जल्दी आपने भी घरां बुला लेंगे। वो तो बाद की बात है, कोई बात नहीं, देखांगे, चलो। कई दिन हो गए, इब सिक तो बाबू किमे राजी राजी सा रहण लग गया। अच्छी बात है भाभी, खुश रहवै है, हांसै है, सही बतलावै है। जब तै भाई गया है, जब तै बाबू के फेस पर स्माइल कोनी देखी। आहो, कोनी देखी, किमे दो आने आण नै जगह हो रही होगी, किन्ने तांदे होंगे रुपया धेली, जिदे हांडै है। भाभी, तन्नै एक बात का बेरा है के भाई कनै है ना, बहुत बड़ा बिजनेस है, और मेरी भाभी प्रिंसिपल है स्कूल में। बिजनेस? हाँ। और उस कनै? हाँ। और वा प्रिंसिपल? हाँ। नंगड़ां कनै इतना रुपया कड़ै तै आया? कमाया है भाभी। कमाया है? अक आड़ै भी किसे का डाका मारया है, एतबार तो ना होंदा। जो कदे न्यूए ना बेरा था अक कोसा काम कड़ै होया करै, वो अनपढ़ गवार, वो बिजनेस कर लेगा। वो अनपढ़ गवार एक बिजनेसमैन हो रहा है। चोखा भाई, किसे के कुआं बूड़ जे, किसे के कुआं बूड़ जे, हमने के मतलब है। चलो ठीक सै, अच्छी बात है, कमाओ खाओ ऐश करो। मालिक की सही है भाभी, दोनों हस्बैंड वाइफ खुश है, आपां ने के करना है? तो फिर उरे के राग गावे है तू? ठीक सै, तने बेरा पट गया, बात ने खत्म कर। हस्बैंड वाइफ फलानी वाइफ लिकड़ी पाइप। मैंने सोची मेरी भाभी तै बता दूं। बता दिया? हाँ। और किमे बात सै? ना। चल, जाके पढ़ ले, ठा ले तेरी किताबड़ी। ठीक है भाभी। बातां की गोभी खोदण लाग रही है। भाई भाभी, भाई भाभी, गोद लेण नै हो रही है भाई भाभी ने। पर मेरा तो न्यू ना समझ में आती, हो सके है कि वा तो चल पढ़ी लिखी हो, पर घर तै तो बाबू ने कती न्यू कह्या करै, तसल्ली तै लात मार के काढे है। ये इतना बड़ा बिजनेस जचाया तो जचाया क्यूकर इनने? कोई ना, आण दे कपिल ने, उससे बात करूंगी। चाल के रहा है। हेलो दोस्त, मैं आ गया। हेलो, ओ आज तो मेरा बेटा भाई बहुत बात सीख रहा है। न्यू बता, इतनी लेट क्यों आया तू आज? छुट्टी लेट हुई थी। अच्छा, छुट्टी लेट हुई है। तने बेरा है, मैं कब का बैठा हूँ, तेरी बाट देखूँ था मैं। अच्छा, न्यू बता, आज के सिखाया टीचर ने आप तई? आज। बोलो, बोलो। अच्छा, गेम कराया होगा, हैं? हाँ। गेम कराया था ना? अच्छा, ठीक है। तू मेरे तै रोज ऐसे ही मिल्या कर, मैं रोज बाट देखूँ तेरी आड़े, ठीक है ना? हाँ। दोस्त, गेम खेलें? गेम? गेम तो खेल लेंगे, लेकिन हमारे पास तो कुछ है ही नहीं। दोस्त, घोड़ा घोड़ा खेलें? अच्छा, आप मुझे घोड़ा बनाओगे? चल ठीक है, चलाओ। चल मेरा घोड़ा टिक टिक टिक, चल मेरा घोड़ा टिक टिक टिक, चल मेरा घोड़ा टिक टिक टिक। और खेलें? चल अब उतरो। देख, अब हम गेम भी खेल लिए, ठीक है, और हमने बातें भी कर ली। एक बात बता, तू घर पे जाता है, हाँ। मेरे बारे में बताता है? मैंने घर पे जाके बताए थे, मेरा एक बेस्ट फ्रेंड है। फिर क्या बोले? मैं ऐसे बोली, सब में पहले जाके पैर छूने हैं। अच्छा, वाह बेटा। चल सारी बात छोड़, मेरे साथ चलेगा? हाँ। मेरे घर? पक्का? पक्का। चलें? हाँ। चल, तेरा बैग मैं उठाता हूँ। आजा। देख बेटा, यो है अपना घर। और तू रोज आया कर और खेल के जाया कर, ठीक है? आप क्या हो? मैं? बेटा, मैं इस गांव का सरपंच हूँ। मैं भी बड़ा होके आपकी तरह सरपंच बनूंगा। अच्छा। बाबू, यो कौन है? ज्योति। हाँ बाबू। बेटा, यो तेरा भतीजा है। अच्छा। राकेश का छोरा है यो। अच्छा बाबू। हाँ, मैं इसतै रोज मिलूँ हूँ, बात करूँ हूँ, मन्नै अच्छा लाग्गै है। आपने बताई भी ना मेरे तै, मैं भी मिल लेंदी। बेटा, इब आ गया, यही मिल। बाबू। हाँ? किसका टाबर है यो? ए, यो तो वो मेरा दोस्त कोनी के, उसका पोता है। अच्छा, फिर घर आए लियाए? बालक था, जिद कर ली, अक मैं चालूंगा दादा, तो मैं लिया गेल इसने। ठीक सै, चलो कोई बात ना, लियाए तो। के बात है? किमे लको हो के? ना, लकोऊं किमे कोनी, जो बात थी वो बता दी। अर लकोणा के था? जा कर ले काम। बेटी। हाँ बाबू। इसती ना बताइए। ना ना, बिल्कुल भी ना बताऊं। तन्ने बेरा है ना? हाँ, हाँ। ये दोनों जने भी नुए तो राकेश पै लाग्या करदे। अर इन्हें बेरा पड़ जाएगा ना छोरा उनका है, तो बेरा कोनी के कर देंगे ये, ठीक है? बाबू, भाई ने भी लियाओ घरां फिर। बेटा। मेरी भाभी तै भी मिलण का जी करे, ले आओ। बेटा, जो उसने काम करया है ना, मैं उसने भूल नहीं सकता। नू बता दे, इस गाम का सरपंच हूँ मैं, तड़के मेरे बात उठेंगी अक दुनिया के तू फैसले करे है, जो तेरे छोरे ने कांड करया है, इसका तन्ने के करया? बाबू, गलती किसे तै भी हो जावे। रही बात थारी शान की, मेरे भाई ने जो बिजनेस खोल रख्या है ना, वो आपके नाम तै खोल रख्या है। और मेरी भाभी ने जो स्कूल खोल रख्या है ना, वो भी आपके नाम तै ही खोल रख्या है। रह गई बाबू बात या कि चार लोग के कहूंगे। बाबू, ईब तक तो तन्ने यो गाम जाण्या करदा, ईब पूरा जिला जाणे है। बाबू, जिस भाई ने अर भाभी तै तमने बाहर निकाल दिया था ना, आज उसी के कारण है ना अपना नाम रोशन हो रहा है। ठीक है बेटी। कुंज, चल तन्ने घरां छोड़ के आऊं बेटा। बेटा, आता रहिए, ठीक है? चल, तेरे मम्मी पापा बाट देखदे होंगे। चल। देख, वो डाणे लगा लिया करता, आज यो भी ना चाल खावे। देखी जाओ बाट माणस की। के मटकै हो खड़ी खड़ी? मटकूं के? तेरी बाट देखूं थी। कित चाल के जा रहा था? जा रहा था उरे गाम में, बता। तन्ने बेरा है, आज बाबू एक छोटा बालक ले आया था घरां। हैं? हैं की? अरे फिर के हो गया? तो बालक लिया तो किसका था बालक है? राकेश का। राकेश का बालक? हाँ। उसका बालक बाबू धोरै किस तरह आ गया? किस तरह का मन्ने ना बेरा। बाबू सीधा उसने स्कूल में तै ले आया था, स्कूल की वर्दी पहन रहा था। हैं? अर ज्योति ने बताण लाग रहा था, अर मैं एकदम गई ना तो बाबू बात पलट गया। अक बोल्या कि ना, यो तो नुए है आस पड़ोस का बालक सै, पर मैंने बाबू की या बात सुन ली थी कि यो छोरा राकेश का। अच्छा, तेरे आगे बताई कोनी बाबू? मेरे आगे बाबू बात दाब गया। पर एक बात बताऊं सुना तन्ने। आज तो बाबू छोरे ने घरां ले आया। हाँ। तड़कै ने उनने भी लोग लुगाइयां ने घरां ले आवेगा। अपना ठोड़ नी है, इब नू सोच ले, करणा के है? तै बता फिर के करणा, लुगाइयां ज्यादा दिमाग चल रहा है इसमें। मेरी माने तो एक काम कर। ठीक, आ जा। सुन, स्कूल जावे? हाँ। के हो गया? एक बात कहनी थी। बोलो। आज तो है ना, मेरा बाबू ती देखण ने जी करे है। कई साल हो गए बाबू ती देखे। अच्छा, तो फिर इतनी सी बात है, बाबू तो मैं दिखा दूंगी। तू दिखा देगी? हाँ। तू किस तरह? आपका छोरा है ना, और उसका बेस्ट फ्रेंड कौन है? हाँ, या बात तो मैं भूल गया था। कहाँ मिल्या करे डेली की डेली, मेरे पास सारी खबर है। तो तू बड़ी खबर रखे ना। तो राखनी तो पड़े है। ठीक है, चलां? तो बस फिर गाड़ी ताम ही चलाओ, लेके चल। तू चला ले, मैं तो परे बैठ जाऊंगा। आज तो लेट हो गया, मेरा पोता बाट देखदा होगा। बाबू। हाँ? ये बेसन की बर्फी बनाई थी मन्ने थारे खातर, तमने खाई भी कोनी, कित जाओ हो? ये मत एक पंचायत सी है, उड़ै जाके आऊँ। बेरा मन्ने जिसी पंचायत सै। तो न्यू करो ना बाबू, गेल्ले ले जाओ, रास्ते में खा लियो। अच्छा ला, मैं क्या खाऊंगा, मेरे पोते ने खवाऊंगा। याद करके खा लियो, हाँ। ठीक है बेटा। हेलो दोस्त। दादा आ गए? हाँ, मैं तो आ गया। न्यू बता, कितनी बार होगी तन्ने आए नै आड़े? कई देर होगी। अच्छा, चल सॉरी बेटा, हमेशा पहली मैं आया करदा ना, तो आज तू आ गया, ठीक सै? ठीक है। न्यू बता, घोड़ा बनूं तेरे खातर? चल, आजा। ले बैठ। चल मेरा घोड़ा टिक टिक टिक, चल मेरा घोड़ा टिक टिक टिक, टिक टिक टिक। टिक, टिक, टिक। ठीक है ना? हाँ। चलो, उतर। न्यू बता, के खाओगा? न्यू बता, मैं चीज ले आऊं तेरे खातर, खाओगा ना? खाऊंगा दादा। अरे, कुंज, क्या हुआ बेटा? कुंज। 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 कुंज, क्या हो गया? हैं? बेटा। हाथ ना लगा मेरे बेटे कै। बाबू, देख लिया। के करया तन्नै यो? बेटा, मन्नै किम्मे कोनी करया। बाबू, तन्नै इतना बड़ा कांड कर दिया अर तू न्यू कह मन्नै किम्मे कोनी करया। बाबू, मैं आवारा था, निठल्ला था, कोई काम कोनी करया करदा, लेकिन बाबू, तेरी सेवा में मन्नै कदे कोई कसर कोनी घाली। तन्नै जिस तरह कह्या, मैं उस तरह रह्या। बाबू, तू एक अच्छा बाप कोनी बण पाया, लेकिन मैं मेरे बेटे खातर एक बहुत अच्छा बाप बणना चाहूँ था, ठीक है, उसनै सारी खुशियाँ देणा चाहूँ था बाबू, अर तन्नै सारी खुशियाँ उजाड़ दी बाबू मेरी। बाबू, मैं तो उम्मीद भी कोनी कर सकूँ था अक तू इसा काम करेगा। बाबू, तन्नै कदे माफ कोनी करूँगा। बेटा, एक बात बता, यो तेरा बेटा बेटा कोनी, मेरा पोता भी है। अर कौन दादा अपणे पोते के लिए ऐसा काम कर सके है? मेरा विश्वास कर, या मिठाई मेरे ती ममता, या मिठाई मेरे ती बेटा ममता नै देई थी मेरे खाण खातर, अर मन्नै सोच्या मैं मेरे पोते नै खुआ दूंगा। मेरा विश्वास कर बेटा, यही सच्चाई है। अर तुम एक काम करो, लेट ना करो, इसनै ले चलो। बस, एक एक मिनट भार्या हो रहा है, कद बेरा आवै। मेरे हिसाब तै काम तो हो ही लिया होगा, बस घर लग भी बेरा पाट जे। मन्नै तो न्यू लागै है राकेश का भी नाम आ ही लिया होगा। बेचारे नै के सोची। ममता! के हो गया इसकै? कौन है यो? ए पापण, तन्नै शर्म नहीं आई? जो तन्नै बर्फी दई थी, वा खाई थी छोरे नै। तन्नै जमा भी शर्म कोनी आई, हैं? मेरा छोरा मेरे तै चिढ़ेगा? ले, खा बर्फी। ना। क्यों ना? खा रे। ना। के हो गया इब? अर तू? अर तन्नै जमा शर्म कोनी आई? या लुगाई तन्नै सिर पर धर राखी है, जो पैर तन्नै चलावै है, वा पैर तू चालै है। इसनै घर का नाश कर दिया, यो छोरा घर तै कढवा दिया था। अर इसका अंश तो छोड़ देते, तमनै यो ही मार दिया इसका। हमनै के बेरा था? मन्नै कोनी बेरा था बापू, इसनै के करया के नहीं। भाई, एक बात बता। देख के मन्नै ना बड़ा भाई मान्या था। भाई, मन्नै कोनी बेरा था इसनै के करया। तेरे खातर मैं अपनी जान दे सकूं था, पर तन्नै के करया? मेरे तै मेरी जान छीन ली। मैं चाहूंगा तो तेरा ही पेटवा मूंस दूं। ठीक है? राकेश, बेटा, मारै ना इन्नै। लेकिन मेरे बाप नै ना मेरे ते ऐसे संस्कार दिए कोनी। अरे, इस छोरे नै देख, ल्यास कह के तू इसनै उल्टा। तन्नै मेरी जिंदगी की सारी खुशी छीन ली। अरे, इस घर तै लिकड़ गया था मैं, अलग रहूं था, तन्नै सेधू कोन था कदे, अर तमनै ओड़ै जाके भी मेरे गेल यो काम करया। अरे, मन्नै कह देते, मैं कदे कोनी आण देता छोरा नै उरै, मैं अलग रह लेता, थारै छाया भी कोन पड़न देता इसकी। लेकिन मन्नै कोन बेरा था कि तम ऐसे लिकड़ोगे। राकेश बेटा, यो कोनी आ करदा, सारी गलती मेरी है, जो करा धरा सारा मेरा है। दादे के आजमा जाया करदा यो। अर थम दोनों चलो, निकलो हट, बाहर हो। खड़े हो जा बेटा। कुंज, बेटा कुंज।